रायपुर म टीम इंडिया अउ न्यूजीलैंड के बीच मैच ले पहिली टिकट के जमके होइस कालाबाजारी। मुनाफाखोर जादा कीमत म बेचत रहिन टिकट। पुलिस ह अलग-अलग इलाका म छापा मार के नौ टिकट दलाल ल करिस गिरफ्तार। नारायणपुर म डीआरजी, जिला बल अउ छत्तीसगढ़ सशस्त्र बल के संयुक्त टीम चलावत हे नक्सल विरोधी अभियान। अभियान के तहत संयुक्त टीम ह करिस बड़का कार्रवाई। डीआरजी टीम ह ओरछा थाना क्षेत्र के भटबेड़ा म नक्सली स्मारक ल करिस ध्वस्त। कोरिया जिला म दू अलग-अलग सड़क हादसा म पांच लोगन के होइस मौत। चरचा थाना क्षेत्र के सरड़ी म ट्रेलर अउ स्कूटी के भिड़ंत म स्कूटी सवार तीन लोगन के मौत। उहें, चरचा थाना क्षेत्र के फूलपुर म पिकअप अउ बाइक के टक्कर म बाइक सवार दू लोगन के मौत। कोरबा के उरगा थाना क्षेत्र भैसमा चौक म होए सड़क हादसा म पत्नी के होइस मौत, उहें पति गंभीर रूप ले होइस घायल। पारिवारिक कार्यक्रम ले वापिस लहुटत बेरा बाइक ल ट्रेलर लिहिस चपेट म। दीपका नेहरू नगर बतारी निवासी प्यारे लाल हे एसईसीएल कर्मी। बिलासपुर म 7 साल के स्टूडेंट ले रेप करइया आरोपी युवक ग्राम मोहदा निवासी भोलाराम उर्फ ढोलाराम निषाद ल फास्ट ट्रैक कोर्ट के न्यायाधीश विवेक कुमार तिवारी ह आजीवन कारावास के सुनाई सजा। 3 महीना पहिली शादीशुदा युवक बाजार ले घर छोड़े के बहाना करे रहिस दुष्कर्म। बीजापुर जिला के धुर नक्सल प्रभावित बुर्जी पुसनार गांव म कैंप के विरोध करत ग्रामीण ऊपर एक बार फेर पुलिस ह बरसाइस लाठी। ग्रामीण के आरोप हे कि पुलिस के ये कार्रवाई ले 50 ले ज्यादा ग्रामीण होइन घायल। अब ग्रामीण घर जाए के बजाय जंगल म जमाए हे डेरा। बिलासपुर के सिविल लाइन थाना क्षेत्र म एक महिला ह फांसी लगा के करिस आत्महत्या। पुलिस ह मौका ले सुसाइड नोट करिस बरामद। महिला ह सुसाइड नोट म जिंदगी ले परेशान होके आत्महत्या करे के कहे हे बात। बॉलीवुड एक्ट्रेस स्वरा भास्कर ये दिन भिलाई म अपन अपकमिंग वेब सीरीज मिसेज फलानी के करत हे शूटिंग। ये फिल्म म स्वरा के मां के रोल करत हे छत्तीसगढ़ के बेटी अउ बॉलीवुड अभिनेत्री शोभिता श्रीवास्तव। रायपुर अउ भिलाई के छोटे-छोटे गांव म होवत हे फिल्म के शूटिंग। रायगढ़ के रैरूमा खुर्द चौकी क्षेत्र म एक शख्स ह अपन पत्नी के करिस हत्या। पत्नी शराब पी के सोए रहिस, अही दौरान झगड़ा होए म कुल्हाड़ी ले करिस वार। घायल हालत म इलाज के दौरान महिला के होइस मौत। बाकारूमा गांव के सियाराम सारथी ल पुलिस करिस गिरफ्तार।